कैसन बा फरमाइश में आप लोगन के देवरिया कांड हो जाए। भूमिका से कहे पर कैसे मास्टर समय चक्र चलता निरंतर जगत में, समय चक्र को सब कहे होनहारी, दौलत की लालच में इंसान पागल, लहू है बहाता जबर जंग जारी, शासन प्रशासन भूले फर्ज को सब, किसी की सुरक्षित लगे जिंदगानी, रुद्रपुर फतेहपुर देवरिया का कांड सुन भर आता है सबकी आंखों में पानी। देवरिया नरसंहार देश में ना बल्कि विदेश में भी लोगन का कलेजा कांप गई कैसन होए के ना चाहिए। आखिर हम कहिला दुश्मन जल्दी दुश्मन के पास ना ही जाला, अगर जाला भी तो अपन बन के ही जाला, ओकरी बात गद्दारी करेला। गजल में कवि जी लिखला ना कैसे मास्टर यह गजल के लाइन बा बुल्लू मस्ताना जी बिरहा में नई गजल बा कैसे ये दर्द तूने दिया है, ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं, यही वफा का सिला है, यही वफा का सिला है तो कोई बात नहीं। लेकिन बिरहा में कवि जी लिखला न कैसे बहाना मौत है करे, बहाना मौत है करे जो इंतजार नहीं,
घटना भइल बा, वहां से मात्र हमार घर 12 किलोमीटर दूर बा। और सच्चाई का हो, एकदम सच्चाई के करीब आप लोगन के लेके चलब। नजम से कहे पल कैसे मास्टर, छोड़कर लोग जब पर लोग कोई जाता है, छोड़कर लोग जब पर लोग कोई जाता है, यहाँ से धनिया भांति साथ ना ले जाता है। बाप इसके लिए कई मान किया करते हैं, बाप इसके लिए कई मान किया करते हैं, जमीर बेचने वाले भी कभी मरते हैं। ग्राम फतेहपुर लहरा टोला की बात सगी, कहानी कैसन बा कहाँ के बा, ए बिरहा पे आप लोग गौर कर फरमाइश कैले बन जाते। बिरहा के सुनी जा कि आखिर सच्चाई का है। कहे कि पड़ल ग्राम फतेहपुर लहरा टोला की बात सही, जनार्दन दुबे के 3 बेटों की औकात सगी। ओम प्रकाश मर गए किसी बीमारी से, ओम प्रकाश मर गए किसी बीमारी से, सत्य प्रकाश शादी किरण। ओम प्रकाश मर गए किसी बीमारी से, सत्य प्रकाश शादी किए किरण प्यारी से। ज्ञान प्रकाश दुबे मंद बुद्धि ज्ञान नगी, ज्ञान प्रकाश दुबे मंद बुद्धि ज्ञान नगी, हुई शादी नहीं घर में कोई सम्मान नगी। कहानी कहाँ के बा, हमरे रुद्रपुर देवरिया का ही कांड बा। देवरिया जिला में रुद्रपुर विधानसभा, रुद्रपुर कोतवाली के अंतर्गत एक फतेहपुर गांव बा। ओ गांव में 2 टोला बा, एक लेहरा टोला और एक अभयपुर टोला। लेहरा टोला में जनार्दन दुबे के 3 गो बेटवा, ओम प्रकाश दुबे, सत्य प्रकाश दुबे और ज्ञान प्रकाश दुबे उर्फ साधु। समय बीतल, ओम प्रकाश दुबे कोनो बीमारी के चलते ये दुनिया के छोड़ देलन। समय धीरे धीरे बीतल, सत्य प्रकाश दुबे के बिया भइल, जो ना दुल्ही के नाम किरण दुबे बतावल गई। किरण दुबे जब घर में अली हा, समय धीरे धीरे बीतल। किरण दुबे एक दिन अपने पति देव से, सत्य प्रकाश दुबे से एक बात कहली है, आंख में आंसू बा का मालिक, लागत बा कि हमार गोद ना भराई। अपने पति देव से इशारा कैली, गीत लागल। गीत कवन बा, गीत से बढ़िया भाव में कवि जी निकलन है। किरण दुबे कहली है का, किरण से जारिया पर और बरसल नजरिया,
नजरिया से दूर सातों जन्म सत्य प्रकाश दुबे करण करे पगली। मालिक चाहे बिटिया दी है, चाहे बेटवा दी है, चाहे नाई दी है, लेकिन हम तोर साथ नहीं छोड़। समय बीतल वो परिवार में एगो बिटिया ना एगो बेटवा ना 3 गो बिटिया 3 गो बेटवा पैदा भइल। बिटिया और बेटवन के नाम का रखाइल कहे के पड़ल। शोभिता सलोनी जननी नंदनी भवाना परिवार में 3 गो बिटिया पैदा भइली। नाम शोभिता सलोनी और नंदनी। बेटवन के भी नाम रखाई का देवेश गांधी अनमोल रतनवा। के हुए के नागी बाबा विसट खबरिया तब भगवान जी के मनवा मंजूर हो। सातो जनमावाना निभैबे बचनिया रखम ना नजरिया से दूर। सातो जनमावाना बेटवन के नाम रखाइल देवेश दुबे, दीपेश दुबे उर्फ गांधी, और सबसे छोटका बेटा के नाम अनमोल रखल गईल। जौना के गांधी गांधी लोग कहे ओकर 2 अक्टूबर के ही जन्म भइल रहे। ए लिए ओके लोग गांधी गांधी, गांव के लोग चाहे घर के लोग गांधी गांधी से ही पुकारे। समय धीरे धीरे बीतल। जौन सत्य प्रकाश दुबे के जौन छोटका भाई बड़न ज्ञान प्रकाश दुबे उर्फ साधु, पेपर पत्रिका द्वारा मीडिया के जरिए सुने के मिलल कि मंद बुद्धि के रहलन, तन दिमाग के कमजोर रहलन। शादी ब्याह नहीं भइल बा, लेकिन गांव के लोग साधु साधु कहे, लेकिन घर में कोनो सम्मान नहीं खे, कोनो इज्जत नहीं खे। उनके नाम से 9 बीघा जमीन बा, ए पर कोई के नजर नहीं खे। गाँव जवार के लोग जानत बा कि साधु भले बाड़न, भले मोट दिमागे के बाड़न, लेकिन इनके नामे 9 बीघा जमीन बा। अब घर में कोनो सम्मान नहीं के। हम कहिला कितना हूँ पागल रही, तो अपमान और सम्मान के बारे में ओके भी मालूम है कि अपमान का होला और सम्मान का होला। एक बार ना कई बार लोग ताना दे, लोग ताना देखा हो साधु बियाह नहीं करबा, कारण कि अब का बियाह करे। अब धीरे धीरे अब इतना उम्र हो गई, और दोनों झूल गए, हर तीनों झूल गए, अब का करी जा। कारण कि बियाह का करी। गांव जवार के लोग साधु साधु कहे, लेकिन साधु मन में सोचे लगा कि आज हमारे परिवार के लोग हमें सम्मान नहीं खे करत, हमारी इज्जत नहीं खे करत। अब उस साधु का कहिए कोई जानत नहीं खे। टेरी में कहे पर कैसे मास्टर, अरे बीरनवा यापन भइले मुदई, बीरनवा यापन भइले मुदई, मिले ना खेत प्रीत से भाई वाला धनवा।
मिले ना खेत प्रीत से भाई वाला धनवा बिरनवा यापन भाई ले मुदई घर में कोनो सम्मान नहीं खे उनकर भौजाई बिरोज का हो खाली घूमे ला यार कमहर कमैबा ना त खैबा का तुम्हार जिंदगी भर हमने ना बितावल जाई। अब साधु के मन में कभी कभी ख्याल आवे कि हमारी ये भाई भौजाई हमार भतीजा जब अपन नहीं समझत आखिर कहाँ जाई ये लोगन के अलावा हमारी दुनिया में के बा। कभी जी कितना सुंदर लाइन लिखलन है चौखड़ा में रुके कभी ना समय चक्र का समय कोई के ना छोड़ समय सबकर आवेला। यही लिए कभी जी लिखला ना कैसे रुके कभी ना समय चक्र का चलता दुनिया में सदा प्रखर रंगत सब संगत से जग में श्रम से समरे जीवन सुघर रंच मात्र लालच जो दिल में करता प्राणी काम वछर राज समाज में छिप नहीं सकता राज समाज में छिप नहीं सकता झरना झरना सा निर्झर राज समाज में छिप नहीं सकता झरता झरना साठ निर्झर। उस साधु का करिए कोई जानत नहीं खे गांव के लोग कहे कि देखो इतना बेचारा भोला हुआ साधु लेकिन घर में कोनो सम्मान कदर नहीं खे इनकर भाई भौजाई अपन नहीं समझेलन बेचारा कभी कभी इहो सुनने के कभी कभी उपवास कर जाए भाई भौजाई इतना ताना द के घर में खाइल दुश्वार हो गई रहे। साधु दिन बरेहर उमर खाली घूमे कहाँ जाई घरवा लोग ताना ता देत बा घर में निक नहीं खे लागत गाँव जवार के लोग कहे का कहे मास्टर गीत लागल गीत कवन बा बुलू मस्ताना जी कोनो मेहरारू अपनी मरस कलश के मुंह फुकनु अब का लगवा अब तक गर्मी बीत गई गर्मी में केतर बितौली है तू तो मजा मरल ना एसी या कूलर में हम कैसे कैसे बितौली है वो मर्दा ठंडिया में बेना लेके जाता है हमारा रानी मान जा कहत बा कैसे अब नहा के दई बेना से गे का भइल मोर फूल के ना के गरमी में बेसी तू तेरा गेला पहुंचइए तरफ तरफ तारा गरमी में बेसी तू तेरा गेला पहुंचइए तरफ तरफ तारा मोहल्लतानी देही यहाँ पे बर्फ रे नीर दैया मरा गांव जवार के लोग कहे
वो ज्ञान प्रकाश दुबे उस पर साधु के का कहे मास्टर ज्ञान प्रकाश भोले भाले वो साधु कहे गवाले वो आदर न उनका पर ध्यान कोई के गायल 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 गाया आदर न उनका पर ध्यान कोई के गायल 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 गाया घरवा में जिया राजा जरल मन बौरहवा भया अब साधु कलन की अब जियल दुसवार हमारे परिवार के लोग कर दिहले बा कहाँ जाई उनके दिन के मन में ख्याल आइल वो ज्ञान प्रकाश दुबे उर्फ साधु का कहिए कोई जानत नहीं खे भाई का कहे के पड़ल रोज रोज बतरस से भारी दुख होला गईलैया भटोला नीलल समान गोहा धारो हार धायल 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 नीलल समान गोहा धारो हार धायल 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 घरवा में जिया राजब जरल मन बौरहवा भयल ज्ञान प्रकाश दुबे के एकदम मन बौरा गई कारण कि अब घरे ना रह अब जब इज्जत नहीं के मान सम्मान नहीं के ते रह के का हमके फायदा बा अब ज्ञान प्रकाश दुबे लेहरा टोला छोड़ देलन गईलन वही फतेहपुर में बतौली ना अभयपुर टोला बा अभयपुर टोला में गईलन राम भवन यादव जी के यहाँ जेकर दूगो बेटवा बाड़न प्रेम प्रकाश यादव प्रेमचंद यादव पूर्व जिला पंचायत सदस्य और प्रॉपर्टी डीलर भी रहलन प्रधान भी कई बार कर रह चुकल रहलन और उनका छोटका भाई रामजी यादव अब साधु जब वहां गईलन प्रेम यादव के घरे तो बड़ी मान सम्मान मिलल लोग खाना उना खियावल 2-4 दिन बीत गई गुरुजी लोग कहे एकदम घर के जैसे लोग सम्मान करे 4-5 दिन बीत गई साधु जी के प्रेम भैया हम तुअरिए घरे रहब प्रेमचंद यादव जी की गुरुजी जब तक इच्छा बा तब तक रही कोनो आपत्ति नहीं खे का हमारी घर के परिवार के लोग तो के कुछ कहे लोग नहीं ना कल करे मर्दवा कबो ना कुछ कह लो बड़ी सम्मान मिलल जब 2-4 महीना बीत गई एक दिन वे ज्ञान प्रकाश दुबे उर्फ साधु जी प्रेमचंद यादव जी के भैया नेताजी एक हम बात कर चाहत बने हमारे नामे 9 बीघा जमीन बा कौन के भैया तो जनते बनी गुरुजी का कइल जा कौन के हम चाहत बनी कि तू जमीनिया ले ला हमार बखरा जमीन ले ला कन करे भैया ये कुल करब तोरे आशीर्वाद से कोनो चीज के कमी नहीं खे आ ई बतिया तोर भाई सुनी है सत्य प्रकाश दुबे जी तो बड़ी नाराज हुई हन
हमसे बतिया लीजा कलन करे मर्दबा हमार जमीन बा हम बेची चाहे कुछ करी। प्रेमचंद यादव जी कलन की ना ऐसे ना होई पूछल जरूरी बा। लेकिन ज्ञान प्रकाश दुबे और प्रसादू जी कलन गीत लागल गीत कैसन बा। गुल्लू मस्ताना जी इहो विरह में नई धुन बा। कोनो मेहरारू अपनी मरद से कलश की का बताई मरद तो मिलल लेकिन सही ना मिलल, लेकिन मौगा मिलल गौना मेहरारू कहत बा कि मर्द ऐसा ना चाहिए ना। वो मेहरारू अपनी मर्द से कहे का कहे वाकर हाय मिलल नचनिया हाय मिलल नचनिया मौगा मर्द हाय बानल नचनिया मौगा मर्द हाय बानल नचनिया मौगा मर्द साड़ी पहिने न दुनिया मौगा मर्द लेकिन ज्ञान प्रकाश दुबे उर्फ साधु जी उन नेताजी से कलन है का कहे मास्टर मोरा लेला जमीनिया मोरा लेला जमीनिया नेताजी हो मोरा लेला जमीनिया नेताजी हो मोरा लेला जमीनिया नेताजी हो हम तोहरी सरनिया नेताजी हो प्रेमचंद यादव जी कलन किन्ना हम सत्य प्रकाश दुबे भैया संपत्ति आई ओकरी बाद जमीन ले आई। एक दिन रास्ता में सत्य प्रकाश दुबे और प्रेमचंद यादव जी में मुलाकात हो गई। प्रेमचंद यादव सत्य प्रकाश जी से कलन का कलन मास्टर प्रेमचंद यादव सत्य प्रकाश से बतावले भाई तू हर खेत बेचे बात समझावले हम के ना गलनिया नेताजी हो हम के ना गलनिया नेताजी हो मोर लेला जमीनिया नेताजी हो सत्य प्रकाश दुबे जी में प्रेमचंद यादव में मुलाकात भई। प्रेमचंद यादव जी कलन के भैया ए दुबे जी अरे राउ छोटका भाई कलन कि जमीनिया नेताजी ले ला हम कहनी कि नहीं पहले सत्य प्रकाश भैया से बतिया ली ओकरी बाद सत्य प्रकाश दुबे कलन के नेताजी ए प्रेम भैया अरे मर्दा तू अपने बाड़ा तो जमीनिया कोई गैर कोई नहीं खेले तू ही न लेत बाड़ो हम ते कोनो आपत्ति नहीं खे अगर हमार भाई आपके जमीन देहल चाहत बात ले ला। 2014 में प्रेमचंद यादव अपने छोटका भाई के नामे 9 बीघा जमीन बैनामा करा दिया। जमीन रामजी यादव के नाम से हो गई छोटका भाई। अब समय जब बीतल कल तक तो सत्य प्रकाश दुबे जी करण के कोनो आपत्ति नहीं थे। जब धीरे धीरे समय बीतल सत्य प्रकाश करण की देखा हमार भाई ने संग कितना बड़ा गद्दारी कैलस। हमन के परवरिश कैली जा और हमन के जमीन ना दे के जाके प्रेमचंदवा के जमीन दे देलस। अब वहीं से उनके मन में खोट समागिल करण की देखा हमार भाई इतना बड़ा हमसे गद्दारी कैलस।
हमार होके जब हमार ना भई जाके उ प्रेमचंद की जमीन दे देलस। अब धीरे धीरे बात बढ़े लागल विदेशिया में और ये देखे सम्मान किए हैं, नाम तो नहीं बताई, दूसरा पुरस्कार बा। बहुत बहुत धन्यवाद। नंबर नहीं लेकिन फिर मिलियन कहीं नंबर दे दे भाई क्या कहे के पड़ल। 2014 में खेत बैनमा भइले राम जियान प्रेमा चंद के बीरा नवा। अब सत्य प्रकाश दुबे के रही ना गई। यही रुद्रपुर थाने पे जाके एक बार ना कई बार कंप्लेन कैलन। कहलन का कई माह बाद सत्य प्रकाश मुकदमा कैले फर्जी बना के दई के सोचा नवा। पूजा के कंप्लेन कलन कि हमारे भाई के बुलवा के प्रेमचंद यादव जमीन ले लिहलन। गांव जवार के लोग सुनन कलन कि देखा ही सत्य प्रकाश गलती करत बाड़न। एक दिन अपने ही कलन हमारे भाई के जमीन ले हमके कोनो आपत्ति नहीं की, लेकिन आज पूजा के थाने में कंप्लेन करत बाड़न। अब उनके लालच हो गई। कहीं पर भइल का फैसला भइल ना कोनो दुश्मनी बढ़त गइल 2023 आइल 2 अक्टूबर दिनवा। ये जवन 2 अक्टूबर बीतल 2023 का, अब भी 2 अक्टूबर हमेशा याद रही कि ऐसा हुए के ना चाहिए। वही दिन गांधी जयंती पूरे देश में मनावल जात रहे, लेकिन रुद्रपुर देवरिया में का होत बा कहे के पड़ल। 2 अक्टूबर के सुबह करीब 6 बजे फोन गई प्रेमचंद यादव के मोबाइल पर। कोई फोन कर कलस भैया तोरी खेतवा में सागवन के पेड़ गिर गई भैया के देख ला। उस समय बारिश भी होते रहे, 2 अक्टूबर के बारिश भी होते रहे सुबह करीब 6 बजे। अब प्रेमचंद यादव के फोन में खबर मिलल कि हमारी खेत में सागवन के पेड़ गिरल बा। मोटरसाइकिल निकलन कल कि चल के देख नहीं। उनकर मेहरारू प्रेमचंद यादव जी के कहली कि चायवा पी के जाई। अब तो जैते भाई चायवा पी नहीं तब हम निश्चिंत रहब ना। कल करे पगली अब खेतवा में से आवत है, अब चाय आके पियब। उका जाने कि अब आज का होए वाला बा कहे के पड़ल। नेता प्रेमचंद के अरे सूचना मिलल कहीं से सागवान के पेड़ गिरल खेत दरा नवा। प्रेमचंद यादव पगड़ी बनलन, बाइक निकलन कलन के चल के देख ले। सुबह के टाइम बा, बारिश भी होत बा, खेत देख के निकल चलल ना। तब भइल का गीत लागल। गीत कवन बा ये देखा, गीत पुरान बा। आए गीत के गुरुजी लोग गावे ब्लू मस्ताना जी, स्वर्गीय रामदेव गुरुजी गावे। हम तो देखबे नहीं कैली, लेकिन गावे कैसे कैसे मास्टर। कोनो मेहरारू अपनी मरस कलश का हो गईला मार छछा के गईला।
लेकिन ऐसा हो गई उ कहत बा कैसे अरे गोरा होके गईला गोरा होके गईला लवटी के यही नौकरिया नौकरिया पिया छोड़ी दा नौकरिया पिया छोड़ी दा अरे जनी जाए कोई लरिया नौकरिया पिया छोड़ी दा अपन खेत देखे निकलन कहा गईलन कहे पड़ल चली भाई ने मोटरसाइकिल से चली भाई ने मोटरसाइकिल से अरे बांधी के पगड़िया फिक्रिया उठे दिल में अरे फिक्रिया उठे दिल में नेता के नेता गिरिया फिक्रिया उठे दिल में प्रेमचंद यादव वही लेहरा टोला पर अपन गाड़ी कहाँ खड़ा कैलन कहे के पड़ल अरे गाड़ी खड़ी कैले रोड पटरी पर बिगड़वा वही समनवा लगल दूध के मकानवा अरे गाली गलौज कहिले नेताजी नरिया फिक्रिया उठे दिल में फिक्रिया उठे दिल में नेता के नेता गिरिया फिक्रिया उस सामाजिक व्यक्ति प्रेम यादव अपन बाइक लेके जब चलन वही लेहरा टोला पर रोड पे अपन गाड़ी खड़ा कैलन रोड पर गाड़ी खड़ा कैलन ठीक वही सामने जहाँ सत्य प्रकाश दुबे के मकान बा प्रेम यादव भुला गलन कि जाए दो सब कोई अपन बा दुबे जी छोड़ा जाए तो रोज रोज से कह देलन उनके दिल में कोनो कीना कपट नहीं के प्रेम यादव के अपन बाइक खड़ा कैले बाड़न अब तक वो घरवा में से सत्य प्रकाश दुबे देखलन अपने दुल्हन के करण के देखल हो देखा प्रेम यादव के गाड़ी बा आई देखा मन के जरावत है एक तो भाई के जमीन ले लेलन और दूसरे गाड़ी खड़ी कैले बने रोडवा पर हमारी मकनिया के सामने अब प्रेम यादव खेतवा को बढ़लन अब तक सत्य प्रकाश दुबे करण क्या प्रेम यादव कौन क्या प्रेम यादव आई गड़िया हटाला रोडवा पर से कलन के भैया गड़िया रोडवे पर खड़ी कैले बानी अबे हट जाई खेतवा से आवत है तबे हटा ले कलन की ना गाड़ी हटाव देखा संतोष नहीं खे प्रेम यादव कलन करे मर्दवा गड़िया जिंदगी भर नहीं न रही अबे तो हटाई ले कलन की ना अबे हटावा कलन की मर्दा तू बड़ा टेढ़ बतियावत हुआ अब सत्य प्रकाश दुबे गड़िया हटावे लगन कलन करे मर्दवा तू बहुत पागल लगत बड़ा अबे तो गड़िया अबे हटा ले तू
गड़ी हटावे खातिर बात करत बाड़ा। ई बतावा रोडवा ना तुहार बा ना हमार बा। अरे बा अब बात एजा से बिगड़े लागल। अब धीरे धीरे गाली गलौज होवे लागल। प्रेम यादव करण के सत्य प्रकाश एक बार ना कई बार देख ले ही। तू हमेशा खेत में कौन ना कौन नुकसान पहुंचावे ला। हमेशा तो के आपत्ति रहला हम भुलवा देहिला, लेकिन अब तू भुलवाए वाला काम नहीं खा करत। अब बर्दाश्त से बाहर होत बा। अब धीरे धीरे गाली गलौज होत बा, धीरे धीरे हाथापाई होए लागल, गाली गलौज होए लागल। लेकिन बर्दाश्त कैले के भी एगो क्षमता होला। जब बर्दाश्त नहीं होला तब आदमी बर्दाश्त जब ना कर पावेला तब कुछ करे पे उतारू हो जाला। अब प्रेम यादव से बर्दाश्त ना भइल, कैलन का गीत लागल। गीत कवन बा? गीत से बढ़िया भाव में कवि जी लिखलन है। आखिर प्रेम यादव के गुस्सा बर्दाश्त नहीं भइल तो कैलन है का कैसे? अरे मारे तमाचा दुबे जी को नेता, अरे देख करके भारी चुनौती हो, रोडवा बाटे ना केहू के, अरे रोडवा बाटे ना केहू के, अरे बपौती हो, रोडवा बाटे ना। प्रकाश दुबे जी के परिवार के लोग, उनका मेहरारू लड़का अब प्रेम यादव पर लपट गईलन। अब देखा भैया अब जब ना हुए को हुए जात बा। कहे पर कैसे? अरे हंसुआले दुबे जी के पूरा परिवार हो, अलग अलग करे प्रेम चंद पे वार हो। रोडवा बाटे ना केहू के, रोडवा बाटे ना केहू के, बा पौती हो, रोडवा बाटे ना। अब दुबे जी के परिवार के लोग दौड़ के लोग आइल। इहो सुने के मिलल दुबे जी के परिवार के लोग हंसुआ लेके लोग आइल। अब धीरे धीरे बात बढ़े लागल। प्रेमचंद यादव परिवार लोग करे लागल। कब तक? जब तक प्रेम यादव का प्राण ना निकल गई। छटपटा के प्रेम यादव वही जब छटपटा के गिर गईलन, दम टूट गई। अब दुबे जी के परिवार के लोग घबरा गए, करीब बाप रे बाप, अब तो प्रेम यादव दुनिया में निकले, हमन के कहाँ जाई जा, अब का होई, हमन के कहाँ जाई जा। घबराइल बा लोग। घर में जाके लोग केवाड़ी लोग बंद कर लिहल। तब तक वही गौवा से, वही टोला से, लेहरा टोला से कोई 6 बजे करीब एगो लड़का दतवन तूड़े बदे निकलल। आ देखलस कि कोई रोडवा पर गिरल बा। जब करीब से देखत बा कि प्रेम यादव गिरल बारन और प्राण नहीं खे, जिंदा नहीं खन। भाग के गौवा में जाके कहे लगल कि प्रेम यादव अबे दुनिया में नहीं खन। कोई फोन कैल के प्रेम यादव के घर पे कि प्रेम भैया के जल्दी लेके जा लोगन, प्रेम भैया लागत पे दुनिया में नहीं खन। अब गांव जवान के लोग सुनल, कोई चिल्लात बा, कोई रुवत बा। ओ अभयपुर टोला से वहां से लोग चलल। एक बिरादरी के लोग नहीं चलल, खाली एक बिरादरी यादव बिरादरी के लोग नहीं चलल। हर बिरादरी के लोग वो गांव से लोग चलल। चिल्लात बा लोग, रोवत बा लोग। आइहो सुने के मिलल जे आइल तो लाठी डंडा लेके आइल कि केमरे नेताजी के मार दियल,
कि हमरे नेताजी के मार दिहल। लोग चिल्लात के आइल, कोई प्रेम यादव के लसिया पकड़ी के रोवत बा, आ कोई जाके वो दुबे जी के परिवार के लोगन पे वार लोग लागल करे, दरवाजा तोड़ दिया लोग। अब तोड़ फोड़ लोग मचावत बा भैया। कहल जाला जब एगो सम्मानित व्यक्ति जनता में नेक काम करेला, वो के ऊपर कोनो आफत मुसीबत आ जाला, तो यह जनता उनके खातिर जिए मरे के उतारू हो जाले। अब प्रेम यादव के लोग पावे खातिर के हमरे प्रेम भैया को वापस के करी। अब दुबे के परिवार पर का होत बा, गीत लागल। गीत कैसन बा? गीत से बढ़िया भाव में कवि जी लिखलन है कैसे? अरे भाई ले मरनवा पवले, अरे भाई ले मरनवा पवले, जब की सुचनवा आगी रनवा जूटल, आगी रनवा आगी धूप के भवनवा आगी रनवा जूटल। नेताजी के वापस करी, वार पे वार होत बा। आखिर कैसे कहे पड़ल? अरे खुनवा उतारी कहिले, अरे सब के नया नवा यागी रनवा आगी रनवा जूटल, आगी धूप के भवनवा यागी रनवा जूटल। अब दुबे के परिवार में छोट छोट लड़की लड़का भी बाड़न, ऊ का जाने के ई धन दौलत का होला, जमीन जायदाद का होला, लेकिन अपने नेता के पावे खातिर, अपने प्रेम यादव के पावे खातिर वो अभयपुर टोला के लोग कैलन का। जब वो माहौल देखी के दुबे के परिवार के लोग सोचे लागल कि उनके जिंदगी लागत बा कि बची नहीं, कोई हर भागे कोई और भागे, हमके कोई बचा ले। लेकिन बदला लेवे के आंख में बदला लेवे खाली सब उतारू बा, हम नेताजी के वापस करी। दुबे के परिवार के लोग चिल्लात बा कि लागत बा जिंदगी अब बची उची नहीं। यही लिए कवि जी लिखलन है कैसे? गीत लागल। गीत कवन बा? आखिरी गीत बा। कितना सुंदर ये लाइन के कवि जी लिखलन है। जे बीमार बा, बेड पर लेटल बा, कोनो उम्मीद नहीं के जियला के, लेकिन वो चाहेला कि मालिक तनी औरी हम जी लेती। लेकिन जब जना जाए कि सामने मौत आवत बा, तो रूह तो कांपी जाला। दुबे के परिवार के लोग सोचत बा लागत अब जिंदगी बची नहीं। वो समय कैसन माहौल रहे, कभी जी लिखल न कैसे? आफत में जनवा आफत में जनवा कैसे के परनवा आज बाचने हो राम। पेपर पत्रिका द्वारा मीडिया द्वारा ई सुने के मिलल। उस समय
उनकर बड़का लड़का सत्य प्रकाश दुबे के बड़का लड़का देवेश बलिया गई रहे। वो बलिया गई रहे, ओके सूचना मिलल कि हमारे घरे आखिर बहुत का माई बाबू बलिया देवेश ललनवा गइल रहले वो गिरे दिनवा। घरे का होत बा एक कमरा में वो छोटका लड़का जौन अनमोल बाऊ और जौन दीपेश उर्फ गांधी जौना के नाम बतावल गल वे कमरा में बंद बाड़न। अब मोबाइल लेके अपने भैया के लगे देवेश के लगे फोन कर कि भैया तू जल्दी आवा, मन के आंखी के ही सामने माई बाबू के और बहनिया के लोग मार दियल। अबे दुनिया में निकन लागत बाकी हमनों के जान बची ना। उस समय दीपेश के वही दिन जन्मदिन रहे, 2 अक्टूबर के ही जन्मदिन है। लोग गांधी गांधी कहे, वो फोनवा में रोवत बा कांपत बा अपने बाबू के लेके, वो अनमोल के लेके आ कहत बा कैसे पापड़ से कहे पड़ल। अरे बंद कोठरिया में इला दो गईया हमारे भैया हो, अल्लाह के जन्म दिनवाया जमुदैया हमारे भैया हो। कोई फनवा अपने भैया से कहत बा, दीपेश कहत बा कैसे ही मम्मी पापा सलोनी और अरे नंदनी बगिनिया हो, अब मरी गईले चारो अब उजड़ी गईली दुनिया हो, मौत के चंगुल में जीवन चिरैया हमारे भैया हो, अब बची न कोई के बिगड़ल बा समैया हमारे भैया हो। फोनवा में बतियावत बन की भैया लागत बाकी हमनों के बचन नहीं जाई। तब तक लोग दरवाजा तोड़ दियल और दीपेश उर्फ गांधी और अनमोल पवार पेवार लोग लागल करे। तुरंत वही मौके पर ही जो ना के लोग गांधी के तुरंत दम तोड़ देलस। आज जो के जन्मदिन बा मौके पर ही दम तोड़ देलस। जो अनमोल 5 वर्ष के बा वो घायल बा, मरण समझ के लोग छोड़ दिहल और प्रेम यादव के लसिया के लेके लोग चलल। रोवत वालों के प्रेम यादव दुनिया में नहीं यही है। गांव जवान के लोग चिल्लाए लागल कि आखिर होत का भाई। शासन प्रशासन के लोग मीडिया वाले भी अइलन। देखत वालों को माहौल देखे के सबका रूह कांप गई। जात वालों घर के अंदर लसिया हटा हटा के लोग जाए
घरों में लोग गई दिक्कत वालों की जोन 5 वर्ष के अनमोल कुमार बा भी जिंदा बा। तुरंत लोग भेजल देवरिया, देवरिया से रेफर कर देन सब लेके लोग गई गोरखपुर मेडिकल कॉलेज। अभी भी ओकर इलाज होत बा, जिंदा बा। यही लिए कवि जी लिखलन अल्लाह के लाइन में कि जाए के तो सबके बा, लेकिन क्यों ना चीज के लालच बा। हम आप लोगों से निवेदन करब अल्लाह में कवि जी लिखलन कैसे, हरियाणा और जाना है नियम कुदरत के भैया। ना सवर कगल जाला सारा संसार, वो दीपेश और ओकर मम्मी पापा वो दोनों बहनिया भी दुनिया में नहीं खन। कभी जिखलन कैसे, दीपेश गांधी के टूट गई ससिया भैया। जीवित राय गइले याना अमोल कुमार, अनमोल के अभी भी इलाज होत बा। यही लिए हमार शासन प्रशासन से निवेदन बा, एगो कलाकार होइला के नाते नुकसान तो दोनों परिवार के भइल बा, नुकसान दोनों परिवार के भइल बा। शासन प्रशासन से ये निवेदन बा कि जौन भी फैसला होए दोनों परिवार के हक में होए, एक तरफा फैसला ना होए के चाहिए। यही लिए कवि जी लिखलन खड़ी के लाइन में कैसे, अरे दोनों ओर के लोगवा बहावले खूनवा,